देखी भैया, विधाता के लेख तो इसे टालल ना जाला, केहू असहाय के घर से निकालल ना जाला। एमे केकरा के दोष दियाओ इस समझ में आवत नइखे कि चार गो बेटा के एगो अकेले मतारी पाल लेवेले, लेकिन चार गो बेटा से एगो अकेले मतारी के पालल ना जाला। आई कुछ ऐसने पर प्रकाश डाले पंकज पुरी जी आई बनी, हम अरुआ सुनल जाओ। चार गो के पोस्ट देली ए बबुआ हो, चार गो के पोस्ट देली दूधवा पियाई के, चार गो के पोस्ट देली दूधवा पियाई के, चार गो से पेट नहीं, चार गो से पेट नहीं भरे एगो माई के, चार गो से पेट नहीं भरे एगो माई के, चार गो से पेट नहीं। भैया देखी समय कैसन आ गई बा, जौन माई पूछे काहे सुखल बाबो ठरे, ओही माई के देत बालो या कमा पचोटरे, जौन माई